अरे हाँ, तो का हाल बा भाई लोग। खेसारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हाँ बोले भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार। अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एक और ब्लास्ट मस्त भोजपुरी सॉन्ग रिलीज के जा रहल बा। जौन गाने के टाइटल बा कलकतवा के लईकी। अरे हाँ गाना कब तक लाता कौन चैनल पर क तरीके रिलीज कर लेता गाना कैसा निकल बा पूरा फुल जानकारी मिली तोल के इ वाला वीडियो में। तो इ वाला वीडियो को शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कर गए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो सबसे पहले बता दी कि हाँ कलकत्ता के लड़की गाना के लिखले के बता गाना के लिखले बड़न। अरे हाँ भाई गाना के लिखले बड़न सोनू संगम। अरे हाँ भाई गाना के लिखले बड़न सोनू संगम। बाकी तो लोग के इ वाला गाना में म्यूजिक सुने के मिली। अरे हाँ भाई संगीत दिल बड़न श्याम सुंदर। अरे हाँ भाई तो लोग कलकत्ता का लड़की गाना में म्यूजिक सुने के मिली श्याम सुंदर के। बाकी तो लोग बात कर लेते हैं हाँ ये वाला गाना कब तक कौना चैनल पर रिलीज कर लेते गाना इ वाला जौन बा आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज होगा वाला बा। अरे बोले आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज होके बा। बाकी तो लोग बता दी कि हाँ कलकत्ता के लड़की वाला गाना के गईले बड़न भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और खुशी कक्कर। अरे बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव और खुशी कक्कर। बाकी निर्माता बड़न मनोज मिश्रा। अरे बोले निर्माता बड़न मनोज मिश्रा। बाकी तो लोग बता दी कि हाँ ये वाला जौन गाना बताओ ना मैं वीडियो में तो लोग देखे के मिले भोजपुरी के हिट मशीन खेसारी लाल यादव और शिवानी सिंह। अरे मतलब वीडियो फॉर्मेट में तो लोग देखे के मिलियन शिवानी सिंह और खेसारी लाल यादव। बाकी बात कर ले कि हाँ गाना कब तक रिलीज कर जाता था गाना 6 तारीख के तो लोग रिलीज कर लेता। अरे मतलब 6 तारीख के 6:45 में तो लोग गाना के सुने के मिली आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर। अरे भाई आदिशक्ति फिल्म्स पे कितना दिन के ना बाद खेसारी लाल यादव के गाना आवता और भाई लोग गाना बताओल जाता कि बहुत ही तगड़ा और बहुत ही ब्लास्ट और बहुत ही मस्त बा। अरे बोले ये वाला गाना के 10 दिन से अभी चर्चा बा कि हाँ ये वाला गाना बा जौन बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त और बहुत ही झकास बा। तो भाई लोग ये वाला गाना भी बहुत ही मस्त बहुत ही झकास बताओल जाता तो रिलीज भइले के बाद अपने के पता चली कि है कितना मस्त बा। बाकी तो लोग आदिशक्ति फिल्म्स के अभी जाके सब्सक्राइब कर लेंगे कि 6 तारीख के 6:45 में बारूद और बवाल सॉन्ग खेसारी लाल यादव के रिलीज होकर बा आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर। और बहुत दिन के बाद खेसारी लाल यादव कम बैक करता रहा आदिशक्ति फिल्म्स पे। तो कुछ बारूद और कुछ अच्छा ही तो लोग के देखे के और सुने के मिले। तो लोग 6 तारीख रेडी रही 6:45 में अपन यूट्यूब खोल गए काहे कि कल 6 तारीख के बहुत ही बारूद और बहुत ही धांसू गाना आदिशक्ति फिल्म्स पे खेसारी लाल यादव के रिलीज होके वाला बा। तो लोग गाना के मिस मत कर लेंगे गाना के जरूर सुनिए लेकिन। बाकी तो लोग के वीडियो कैसा लगा अच्छा लगा तो लाइक कर चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो को शेयर कर लें।